अम्मा पारस कोने चा जो घर जो कमकार तूं अती थी कंदी। अब्बा तो पारस के त एतरी इजाज़त ॾेई छॾी आहे जो सिज उभिरे त वञे थी मां ॾे, सिज लहे थो त घर थी अचे। अम्मा हुनखे मूं मोकल ज़रूर ॾिनी आहे, पर घर जो कमकार लाइ पोइ वञूं ॾा। घर जो एतिरो कमु कोन्हे को, मां पाण ई करे थी वठां। थोरो घुमा फिरा त को उज़बर में साह बि पवे, सॼो ॾींहुं सुती पई हां। अम्मा तूं घर जो कम लाहींदी या मानी कंदी? बस थोरो कमु आहे, थां वठी करे धोई पोइ मानी करे थी वठां। अम्मा सुबुह जो सवेर मानी कंदा कयो ऐं पारस खे चओ त हितां पीउ माउ जे लाइ मानी खई वञे। उनखे पंहिंजे पीउ मां रोके छॾियो आहे, हिन घर मां उहा का बि शइ न खणी वेंदी। अम्मा हू वीचारा सॼो ॾींहुं बुख ते वेठा, जेकॾहिं हितां मानी खणी वेंदी त असां खुटी कोन वेंदासीं। न अब्बा अहिड़ी ॻाल्हि त कोन्हे का शइ खुटे, पर हू असांजे घर जो पाणी पीअण बि पसंदि कोन था कनि। उन्हनि जी मर्ज़ी आहे अम्मा, पर जेकॾहिं हितां कुझु खणनि त तूं उन्हनि खे न रुकजांइ। घर जो तकिड़ो कमु ख़तमु करे मानी तयारु करे वठि, 2 ॾींहंनि जी मानी तयारु कजांइ त पोइ मां खणी थो वञां। हा हा मां जल्दी तयारु थी करे वठां मानी। मुंहिंजी भेण ज़िंदगी तोखे गुज़ारणी आहे ऐं मां उन्हनि मंझां न आहियां जेके इज़त ऐं ग़ैरतुनि जा मसइला बणाए पंहिंजी भेणुनि ते के पाबंदियूं मुड़नि, पर मां उन्हनि जो उबतड़ो आहियां। मां पंहिंजी भेणुनि जे हर लिहाज़ खां ख़्यालु रखंदो आहियां। अदी तुंहिंजी अञा उमिरि छा आहे जो तूं बेवान जी ज़िंदगी गुज़ारी, सॼी ज़िंदगी पई आहे तुंहिंजे अॻियां, ऐं शरीयत बि तोखे इजाज़त ॾिए थी त तूं जेकॾहिं ॿियो निकाह करणु चाहीं त इहा तुंहिंजी मर्ज़ी आहे। ऐं मां इहो बि फ़ैसिलो तो ते थो छॾियां, जेकॾहिं तूं दिलावर सां शादी करणु चाहीं थी ऐं हुन में राज़ी आहीं त मां दिलावर सां हा कंदुसि, पर जेकॾहिं तूं हिननि मां राज़ी न आहीं त मां उन्हनि खे इनकार करे छॾींदुसि। इहो तुंहिंजे मथां आहे त तूं छा थी करणु चाहीं। अदा तव्हांजी नज़र में दिलावर जो रिश्तो मुंहिंजे लाइ कीअं आहे? अदी सच पुछी त दिलावर मुड़ई चाकर खान वारनि खां तबियत में कुझु ॿियो आहे, सुठो माण्हू आहे ऐं मूंखे उमेदु आहे त जेकॾहिं तूं हुन सां शादी करी थी त तुंहिंजी ज़िंदगी सुकून सां गुज़रंदी। वरी ॿधी मां तो ते थो छॾियां त इहो आख़िरी फ़ैसिलो तुंहिंजो आहे, सोचे सम्झी तूं ॿुधाए। तुंहिंजे तरफ़ां हा आहे त मां बि हा कंदुसि, जेकॾहिं तुंहिंजी ज़बान मां इनकार निकिरंदो त मुंहिंजे न खे बि पोइ न वकोटो। अदा जी तव्हांखे मुनासिबु लॻे थो त मूंखे बि एतिराज़ न आहे, तव्हां भले हा करे छॾियो। अदी जेकॾहिं तुंहिंजे तरफ़ां हा आहे त पोइ मुंहिंजे तरफ़ां बि हा आहे। मां उन्हनि सां ॻाल्हायां थो ऐं पोइ को न को सुठो जवाबु वठी ईंदुसि। कंदर जाबिर सां मिलण खां पोइ तो छा महसूस? बाबर ज़ईं मां जाबिर सां मिलियोसि, पर जाबिर हिते अचण खां लाराए पियो बाबा। किथे मूं मथां हमले करण में न जाबिर जो हथ त कोन्हे को? हीअं बि थी सघे थो बाबर। जेकर ईअं आहे ऐं मूं मथां हमले में न जाबिर जा हथ आहिनि त पोइ मूं वटां त वॾो गुनाह थी वियो आहे ऐं मां चाकर खान जे नाक खून जो त कफ़ारो अदा कोन थो करे सघां। बाबर साईं इहा तव्हांजी जल्दबाज़ी, एतिरो जल्द चाकर खान खे मारणु न घुरिजे हा। मुंहिंजे अखियुनि मथां इंतकाम जी कारी पटी चढ़ियल हुई, मूंखे कुझु बि ॾिसण में कोन पियो आयो। हाणे जेकॾहिं जाबिर ज़ाहिर थियो आहे त पोइ मां हिन जाबिर खे हिन जी अहिड़ी सज़ा ॾींदुसि त दुनिया कंबी वेंदी। पहिरियां जाबिर खान खे इस्तेमालु कयो बाबर साईं, उन मां पंहिंजा मक़सद हासिलु कयूं, पोइ कहिड़ो इहो असांखां परे वेंदो थुल्हो, छो त माया कमदार अंब अहिड़ा ॾींदोसां ॾंब जो सफ़ा खंब खंब थी वेंदो। ॾिसणो इहो आहे त जाबिर असां मथां भरोसो करे राति अचे थो त पोइ असां मथां हमले में जाबिर मुलविस कोन्हे को, ऐं जेकॾहिं हू ख़ौफ़ में आहे ऐं असां मथां हमले में जाबिर जा हथ मुलविस आहिनि त पोइ हू कॾहिं बि कोन्हे ईंदो। असांखे हिन जाबिर जे ख़िलाफ़ सबूत हथ करण जी ज़रूरत पवंदी कंदार। यार बाबा मां बार बार चवे पई त पिणे लाइ कफन वठी अचे, ॼाण पिणे जो लाश आयो। इहो बि शुक्र आहे मालिक जो तूं ज़िंदा वापसि अची आहीं। हाणे त मुंहिंजा 12 ई ख़त मां खाइण जे चकर में आहे।
पर मथे जी बाजा जे हिन फरिश्ता सिफ़त खां भलारा कम पियो वठे तॾहिं त अञा ताईं मूंखे जीआरे पियो। मूंखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे तोखे रावल ज़िंदा छॾियो कीअं आहे? इहो जेको टक्कर जो कहावत रावल ख़ान, इहो असांजी छोकिरीअ सां शादी करणु थो चाहे। त पोइ रावल खां वधीक सुठो रिश्तो असांखे ॿियो मिलंदो बि कोन। यार बाबा हुन तोखे ॾटो ॾिनो हूंदो, हू कॾहिं बि असां सां मिट्री कोन कंदो। बाबा जेकॾहिं हू मूंसां शादी करे थो न त ॾेई छॾियो रिश्तो। जॾहिं त तुंहिंजो पीउ ऐं तुंहिंजो भाउ रावल खे पहिरीं ज़हर ॾेई चुका आहिनि, पोइ बि तोसां शादी थो करणु चाहे? मूंखे लॻे थो तुंहिंजी शादी खां पोइ हू असां सभिनीनि जी ज़िंदगी सर कंदो। या कॾहिं रावल ख़ान खे पोपलांत वठिणो हुजे हा त हिन महिल ताईं असां जहिड़ा थोरा ई हुजूं हा। ॿी वॾी ॻाल्हि इहा आहे त असीं हुन खां को ताक़तवर बि कोन आहियूं। चाहे न असांजी ज़िंदगी ज़हर करे सघे थो। यार बाबा रावल खान लाइ रिश्ता खुटा न आहिनि, पोइ बि अधी तव्हां छो थो शादी करे? हा जॾहिं त हुनखे ख़बर आहे असां हुनजा सॼण बि न आहियूं। हू असांखे पंहिंजो सॼण सम्झे थो या दुश्मन? जेकॾहिं हू मुंहिंजो रिश्तो घुरे थो न त तव्हां ॾेई छॾियो, अॻिते मां ॼाणा ऐं मुंहिंजी क़िस्मत। बाबा जे करे तुंहिंजी इहा ई मर्ज़ी आहे न, त उहो असांखे छो इतराउ थींदो? बाबा तुंहिंजी मर्ज़ी, असांखे रिश्तो क़बूल आहे, क़बूल आहे, क़बूल आहे। जबर खान छा सोचियो अथव? अकबर खान ॾे हलंदव या हिते वेठा हूंदव? जे अकबर खान ॾे न हलंदासीं त अकबर खान जो शक असांजे मथां वधी वेंदो। जे अकबर खान ॾे हलंदासीं त अकबर खान असांजी मदद कंदो रावल खे मारण में। किथे धोखे सां त असांखे फसाइण त कोन थो चाहे? असांजे मथां त सिधो वार करे सघे थो, पोइ असां सां धोखो छो कंदो? जे तव्हांजी इहा मर्ज़ी आहे न त असांखे को बि एतिराज़ न आहे जबर। सुभाणे जेकॾहिं अकबर खान जे तरफ़ खां को मसइलो थिए थो न त उनखे पाण ई मुंहुं ॾिजो। आहे मुंहुं ॾेई विझंदासींसि, अॻे चकर गोली बचाव वारी हईंसींसि। हो जीअं का हरकत करे थो ऐं असां उतां बची निकितासीं त गोली धूनाड़ वारी हणंदोसांसि, तुफ करे छॾींदोसांसि, ॼण अकबर खान ॼाओ ई कोन। जाबिर खान असां तयारी करे था छॾियूं। हलंदासीं ज़रूरु, पर तव्हां ॻोठ जे ॿाहिरां रहिजो। उतां किथे मां अकेलो वेंदुसि। जे उते कुझु हरकत करे थो या शैतानगिरी या मूंखे फासाए विझे थो, मुंहिंजे पोयां ॿियो त केरु हुजे जेको मूंखे बचाए। जेका तुंहिंजी सलाह जबर, असां तोसां गॾु आहियूं न। ईअं ई कंदासीं, सभ जो सभु हली अकबर खान जी जार में न वेंदासीं। पहिरीं पंहिंजो बंदोबस्तु पको करे पोइ हलंदासीं। रावल खान असां नथा चाहियूं त पंहिंजो पाण में विढ़ी तबाह थियो, इन जे करे तव्हां वटि दांह खणी आया आहियो। बाबा साईं, इन रूंडे असांखां पंहिंजा पूरा 5 लख रुपया वरिता इन संग जे लाइ। हाणे इहे न को 5 लख रुपया ॾिए थो न को संग थो ॾिए। हाणे तव्हां ॾे हलिया आया आहियूं। इन संग जो आसरो लाहे छॾियो। आसरो लाहे छॾियो? छो रे सर? उहो इन करे जो रूंडे खां मूं रिश्ते जी घुर कई आहे। बाबा साईं, रूंडे जी छोकिरी सां भली तव्हां शादी कयो। इहे जेके 5 लख रुपया असां रूंडे खे न आहिनि उहे तव्हां भरिजो। तूं मूंखां 5 लख लेणी थो या तूं मूं वटि रखी वियो आहे 5 लख जो मां तोखे भरे ॾियां? रेस असांजो मक़सदु त पंहिंजो मक़सदु पाण वटि रखो ऐं कन खोले मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो। रूंडे जी धीअ जो संग मूं घुरियो आहे ऐं हाणे हुन सां शादी बि मां कंदुसि। ऐं हा, जेकॾहिं तव्हां ॿई विच में आया हो त तव्हांखे मारे तव्हांजी लाशुनि खे ॿोरी में विझी तव्हांजे पीउ जे हवाले कंदुसि। सम्झाई? इहो अदा चाकर हो जेको तव्हां मथां रहम खाईंदो। मां रावल आहियां, रावल। मूं मां रहम जी उमेद न रखिजो। हाणे ठीकु आहे, हितां पेर ठाहियो। ऐं हा, आईंदा मां तव्हांजी का बि शिकायत न ॿुधां। मां अञा ज़िंदा आहियां। हलो कल्टी। बाबा तव्हां असांजे करे तकलीफ़ में अची आहियो। चाचा दीनमंद
ज़रे ज़रे असांजी नेकी न कर, ईअं न थिए जो असांजी आयसी आकड़ जी ठुस न थी वञे। कीअं ॿुधई चाचा? अब्बा तव्हां जहिड़ा बचा किथे लभनि? ओ चाची थोरो घर खां ॿाहिरि निकिरी ढेर ते ॻोल्हो, अदे खेरे जहिड़ा खोड़ पासीरा पिया हूंदई। अब्बा जाबिर खे तव्हां सम्झायो किथे इहो न मुंहिंजे पुट वांगुरु मारिजी वञे। चाचा दिनमद तूं वॾो आ, ॿुधी तूं लपाट हणीसि हिकिड़ी त सुधरी वेंदो। ॿुधी असां त हुनखे लपाट हणी नथा सघूं, वेझे था वञूं त खाइण थो अचे। बाक़ी हाणे मुआरो भाउ आहे, हुनखे अर्ज़ु कयां वञे पोइ मारिजी वियो त शहीद, न त गाज़ी त थी वठंदो। ओ चाचा दी जाबिर माण्हू हुजे त मञे न, बाबा ॾेढ जिन आहे, ॾेढ जिन, न पीर अथसि न मुर्शिद अथसि। अब्बा जेकॾहिं जाबिर पंहिंजी ज़िद तां न लहंदो त पोइ मारिजी वेंदो, ॿियो छा? चाचा जाबिर खे त गोलियूं बंदूकूं असर कोन कंदियूं, बाक़ा तोब हुजे, हाँ राकेश लांचर हुजे, उहो कोई दुफ़ करेसि। कीअं ॿुधई? बाबा अलाह पनाह ॾींदुसि, बुरनि कमनि खां हथु खणी वञे त सिर बची पवंदुसि। अब्बा तव्हां सां हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि करणी हुई। हिकिड़ी छो चाची, 5-6 ॻाल्हियूं कर, ईअं कर त लाॻी तो डज़न खनि ॻाल्हियूं करे छॾ। अब्बा मां थी चवां त दीनू थोरो कमकार करे त घर में कुझु आणे। हा पुट, तव्हांजी हथ मराई थी पवंदी, मां बि तव्हां सां गॾु कमु कंदुसि। न चाचा ईअं न कजांइ, न न न इहो सोचजांइ बि न। ईअं सम्झ तुंहिंजा ॿ पुट अलाह पांडे घुराया, हे भॻल सॻल जेके ईअं सम्झ 1 ऐं 0 10 तोखे मिली विया। छा खपे थो चाचा? पुटनि जे हूंदे चाची जे पीउ कमाए त पोइ लानत न आहे हिन ते। हा पुट, तव्हांजी वॾी महिरबानी बाबा। रेस रावल खान उन रूंडे जी धी सां शादी करण थो चाहे, इहो कॾहिं बि मूंखां बर्दाश्त कोन थींदो। अदा जेकॾहिं छोकिरी तोसां ॿधल हुजे हा न त हुनखे वठूं हलिया हलूं हा, पोइ जेकॾहिं रावल अचे बि हा त मुंहुं ॾेई वठूं सां। अदा अकबर खान असांजी पूरी मदद करण जे लाइ तयारु आहे। जेकॾहिं इन छोकिरी खे अगवा करे हितां खणी हली अकबर खान जे ॻोठ हलिया हलूं त पोइ उते रावल खान कोन पहुची सघंदो, ऐं न ई वरी हू असांजो कुझु बिगाड़े सघे थो। मुराद ज़बरदस्ती सोणीअ खे असां नथा वठी हली सघूं, बाक़ी हा हुनखे ॾटो ॾेई मुंझाए पोइ वठी हली सघूं था। अदा तुंहिंजी ॻाल्हि खां मां मुतफ़िक़ आहियां, इन सोणी खे त मुंझाए सघूं था, पर इहो जेको पुफड़ आहे न ऐं जेकी पुफी आहे न, इन्हनि खे असां नथा मुंझाए सघूं। इन लाइ असांखे कुझु मुख़्तलिफ़ करिणो पवंदो। ॿुधाए दा छा करिणो पवंदो? पोइ ॿुध, सोट रूंडे वारी छोकिरी सां शादी करण वारे फ़ैसिले ते मां मुतमिन न आहियां। हिकु चकर अॻु में तव्हां चोट खाई चुका आहियो, वरी तव्हां नांगनि खे वठी घर में था विहारियो। छा इहे ॿीहर तव्हांखे न ॾंगी न? सोट ना ही मां दिलावर आहियां, ना ही मां चाकर खान आहियां, मां रावल आहियां। रावल, उहो ई रावल जेको कई साल मौत जे बिस्तर ते पियो हो ऐं मौत सां जंग चोटे रखी, ऐं हाणे मां मौत खे मात ॾेई हिते पहुतो आहियां। तोखे मुंहिंजे हाणे कंहिं बि फ़ैसिले ते एतिराज़ न हुजे। सोट एतिराज़ न आहे, तव्हांखे मां हथ ॿधी अर्ज़ु थो करियां त महिरबानी करे इन फ़ैसिले तां हटी वञो। इन में पाण सभिनीनि जी भलाई आहे। मां जेको फ़ैसिलो करे छॾियो सो करे छॾियो, मां पंहिंजे फ़ैसिले तां मुड़ंदुसि कोन। बाक़ी तव्हांजो जेको ध्यानु मूं वटि आहे उहो ध्यानु तव्हां अकबर खान जी तरफ़ करे छॾियो। जांच कयो त इहो अकबर खान असांजे वारे में कीअं ईंदो। उनजो सिर धड़ खां अलॻि करे मां पंहिंजे भाउ चाकर खान जो बदिलो वठांसि। अकबर खान जे पोयां माण्हू छॾे ॾिन ऐं मंसूर खान खे बि चई छॾियो आहे हू उन माण्हू सां मिले जेको अकबर खान सां गद्दारी करण लाइ तयारु आहे।
मंसूर खान, मां इहो तव्हांजो कमु नथो करे सघां, छो जो पहिरियां ई शक कमदार जो मुंहिंजे मथां आहे। ज़ाहिर थियुसि न त गोली हणंदे देरि न कंदा। जॾहिं कमदार जो शक तो मथां अची वियो आहे त पोइ इहो शक कॾहिं बि ख़तमु कोन थींदो। तव्हांखां सुठो न आहे त अकबर ख़ान सां गॾु हिन कमदार खे बि पूरो करे छॾियो। अकबर ख़ान जॾहिं बि ॻोठ खां ॿाहिरि निकिरंदो आहे न, हू कंहिंखे बि ॿुधाए न आहे निकिरंदो त हू काॾे थो वञे। अकबर ख़ान निकिरण खां पोइ जेकॾहिं ओभर वञे या उत्तर वञे, ओलह वञे या ॾखिण, उन सां तव्हांखे को बि मतिलबु कोन्हे। तव्हां सिर्फ़ु फ़ोन करे असांखे इतलाह ॾियो त अकबर ख़ान ॻोठ खां ॿाहिरि वञे पई, पोइ हुनजो पीछो करणु असांजो कमु आहे। सम्झां थो, जेसीं ताईं तव्हां मूंखे माराईंदो कोन्हनि त पीछो तव्हां न छॾींदो। जेको हिकु चकर गद्दारी करे चुको, भले उहो केतिरियूं बि वफ़ादारियूं करे, पर उहो गद्दार त गद्दारी हूंदो आहे। पोइ अकबर ख़ान सां वफ़ादारी करण जो कहिड़ो मक़सदु आहे? ठीकु आहे मंसूर खान, मां कोशिशि कंदुसि। मूंखे तव्हांजी फ़ोन जो इंतज़ारु आहे। रेस बाबा, जेकॾहिं तव्हां वटि को कमु आहे, आऊं करण लाइ तयारु आहियां। न न, असांखे कंहिं कमकार जी ज़रूरत न आहे। असां वटि नौकर चाकर ड्राइवर सभु मौजूदु आहिनि। वञी अला अला कर, जीअं मालिक साईं तुंहिंजा अॻियां पुठियां ॾियो सभु माफ़ु करे। रेस रावल खान, अलाह अलाह करण जी उमिरि तव्हांजी आहे, ऐं हिन उमिरि में को बि उज़र न आहे हलंदो, ऐं तौबा जा दरवाज़ा बंदि थी वेंदा आहिनि। तबलीग थी वई, हाणे हल पेर डाए वञा थो। उम्मीद करे आयोसि, पर हितां खाली थो वञा। रेस रावल खान जे उताक मां खाली थो वञा थो बाबा, वञा थो। सोट तव्हांखे ईअं न ॻाल्हाइणु खपे हा। तव्हांखे हिन पोढ़े ग़रीब लाचार जी का थोरी घणी मदद करणु खपे हा। सोट मूं तोखे चयो न त मूं रहम करणु छॾे ॾिनो आहे। रोज़ी मालिक ॾींदो आहे ऐं हिनखे ज़रूरु मिलंदी। तूं ऐं मां केतिरा मोहताज पालींदासीं। जेकॾहिं हिन पोढ़े जे नसीब में ठोकरूं लिखियलु आहिनि, हर को पंहिंजे क़िस्मत जूं ठोकरूं पाण खाईंदो। तूं ऐं मां कंहिंजो नसीब नथा बदिले सघो, यादि रखजांइ। ख़बर न आहे सोट एॾो बेरहम छो थी वियो आहे। हिन जो हाणे अलाए छा थींदो। ओदा काॾे कंधार? हैदर, मूंखे ख़बर आहे त मुंहिंजी शिकिल अॼु कलमड़ी तोखे नथी वणे, पर छा मुंहुं ख़राबु करण सां असांजा रिश्ता ख़तमु थी वेंदा हैदर? छोटो इहो रिश्तो कहिड़े कम जो? जंहिं रिश्ते में मुनाफ़िकी हुजे, मां हिन रिश्ते खे नया मञींदो। हाँ हाँ, भॻ पीती अथई आहे? इहा वरी कहिड़ी बक थो करी? अड़े रे हैदर, ॿुधाए त सही मूंखे मुंहं ते चओ, कहिड़ी रे मुनाफ़िक़त रखी आहे मूं तोसां? हाँ, छोटे हिन ॻाल्हि खे हिते ई दफ़न रहण ॾे, मुंहिंजो वात न खुलो आहे। तुंहिंजो ॾोह न आहे अब्बा, तुंहिंजो ॾोह न आहे। अड़े तो हुन बेगुनाह सिपुअ जो क़त्लु कयो आहे न, ॿिनि पोढ़नि जो तो सहारो खसियो आहे। हाणे कुदरत वारे तुंहिंजी मत खसी आहे। तुंहिंजो दिमाग़ त असुलु कमु करे ई कोन थो, वती तो भवाटियूं खाईंदो। ऐं हाणे वरी तूं सजण खे दुश्मन ऐं दुश्मन खे सजण सम्झणु लॻियो ई। वाड़े कंधार, जेकॾहिं ईअं सम्झी थो त ईअं ई सही। वर्षन खे छा थी वियो आहे मोतबर? मां न आहियां त मोतबर चङो मुड़ुस थी अची मुंहिंजी खट ते चढ़ी थो वेहे। मां अचां थो त ॾिसंदे ई मुंहुं ख़राबु करे थो निकिरे। थियो छा आहे हिनखे? वॾा मूंखे पाण ख़बर नथी पए त हैदर खे छा थी वियो आहे। ॾिसां वारस, हे हर मुंहुं भर अची मिटीअ ते पवंदो, पर हे सुधरंदो कोन। अलाह मत खसी अथसि। रेस अकबर खान, रेस रावल खान वॾो चालाक बणिजी वियो आहे लोंबड़ी वांगुरु। हींअर हुनखे मारणु एतिरो आसान आहे? जेतिरो आसान हुजे हा।
त पोइ मां तोखे हिते छो घुरायां? तव्हां बि कोशिशि कयो, मां बि पंहिंजी कोशिशि भरपूर रखां थो। जाबर, हिन वक़्तु रावल जे निशाने ते तूं ऐं मां आहियूं। असां जेकॾहिं थोरी बि ढर कई न त हू मथे ते चढ़ी वेंदो। तव्हां हिन ॻाल्हि जो टेंशन न वठो। सुभाणे खां वठी मां कुझु हमरा इन जे पोयां छॾियां थो। जीअं ई ॻोठ जे ॿाहिरां निकिरंदो न, तीअं ई मां पंहिंजा हमरा छॾींदुसि। पोइ तव्हांखे इतला कंदासीं। हिकिड़ो पासो तव्हां वठिजोसि, ॿियो पासो असां वठंदासीं, जंहिंखे झाटे में अची वञे। जाबर, रावल खान खे ॻोठ खां ॿाहिरि मारणु आसान कोन्हे को, इन करे उनखे ॻोठ में ई मारणो पवंदो। मूं वटि अहिड़ा माण्हू न आहिनि जिन खे मां छॾिया त ॻोठ जे अंदरि वञी उनखे तुफ कनि। तुंहिंजो ॻोठ आहे, तोखे ख़बर हूंदी त अहिड़ा कहिड़ा माण्हू आहिनि जेके पंहिंजे ज़मीर जो सौदो करे सघनि था। ज़मीर विकाऊ त घणा आहिनि, पर सभ जो सभु रावल खां टिजनि था। टिजणा इहो कमु तोखे ई मूंखे करिणो आहे। ठीकु आहे, तव्हां बि कोशिशि कयो, मां बि कोशिशि कयां। जंहिंखे बि इहो रावल वारो ॾिए न, हणी हुनखे तुप करे छॾिजे। हुन सां कंहिं बि क़िस्म जी रियायत न थियणु घुरिजे। न थींदी। तव्हांखे पक आहे मंसूर खान त तव्हांजो माण्हू असांजे लाइ मुखबरी कंदो? रावल खान हू लालची आहे ऐं इहो कमु ज़रूरु कंदो। मंसूर खान ईअं नथो थी सघे त असां हुनजे ॻोठ में घिड़ी हुनखे पूरो कयूं? हिन वक़्तु अकबर खान पंहिंजे ॻोठ में पारो सख़्तु करे छॾियो आहे ऐं हुन ॻोठ में दाख़िल थियणु नामुमकिन आहे। रावल खान, बहितर आहे सोट त अकबर खान मथे हमिलो पाण ॻोठ जे ॿाहिरां ई करियूं। दलार खान, तव्हां पंहिंजी पूरी तयारी करे छॾियो। जीअं ई हमरा मूंखे फ़ोन कई न, मां तव्हांखे इतला करे छॾींदुसि। मंसूर खान, छा तव्हां पंहिंजे माण्हू सां गॾु मिली अकबर खान जे मथां हमिलो कोन कंदव? मुंहिंजा अकबर खान सां तमामु सुठा तालुकात आहिनि। जेकर हू हमले में बची निकितो न ऐं मुंहिंजे माण्हुनि खे ॾिठाई त पोइ मुंहिंजो हुते अचणु वञणु तमामु ॾुखियो थी पवंदो। मंसूर खान, हाणे बची निकिरण जो मौक़ो असां अकबर खान खे कोन ॾींदासीं। असां वटि बि इहो आख़िरी मौक़ो थियो मंसूर खान। हितां जेकॾहिं अकबर खान बची निकितो न त पोइ वरी असांखे अहिड़ो मौक़ो न मिलंदो। दिलार खान, इन करे त चवां थो त तव्हां पंहिंजी पूरी तयारी में रहो। तव्हां असांखे ॼाण ज़रूरु ॾिजो, पोइ असां ॼाणूं ऐं अकबर खान ॼाणे। जेकॾहिं उहो बची वियो त असां सम्झंदासीं त हुनजा पीर ज़ोर आहे। न ॼाण त मालिक असांजी क़िस्मत में अञा अलाए केतिरा ॾुख ऐं सूर लिखिया आहिनि। मलूका, उन जी रज़ा ते राज़ी रहणो आहे। ज़िंदगी जो हिसो घणो त गुज़री वियो आहे, बाक़ी इहे घड़ियूं बि गुज़री वेंदियूं। उहे ई त नथा गुज़रनि दीनू। मलूका, लॻे थो त शायदि असांजा अहिड़ा गुनाह थी विया आहिनि जंहिंजी सज़ा बि मिले न दाद न फरियाद। वलू मरी वियो, को बि दाद फरियाद न थियो। पुटु सिकनि मरी वियो, को बि दाद फरियाद न थियो। रेज़ चाकर खान बि न कयो। हे गुरबत। पीउ जो आख़िरी सहारो हुयो, उहो बि खसिजी वियो। हाणे रब असांखे पंहिंजो करे। वक़्तु पुॼणा सभु को मरंदो, बाक़ी ज़िंदगी जा जेके ॾुख सूर लिखियल आहिनि न, सो त काटणा आहिनि। हा दीनू, ज़िंदगी जा ॾुख सूर त गुज़ारे वेंदासीं, बसि अॻिते हली असांखे माफ़ी मिले। मलूका सभु को पंहिंजे अमाल जी ॻंढि पाण सां गॾु खणी हलंदो। केरु कंहिंजी क़बर में कोन वेंदो। जेको न असां पोखियो आहे उहे ई लुणंदासीं। दुआ कर रब खां त शल सवली करे उथ वञी आराम कर। मां जाॻा थो, हेरो ई खेरो ईंदो त मां वञी दर खोलींदुसि। मां जे सुम्हंदुसि त उहे वीचारा परेशान थींदा। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।